तो पाणी तरे मरा, 15-16 घर मकान है। हाँ, हाँ। पाणी नी, हाँ। पंचायत लोन लावे रोकाई, हाँ। किन्ने ले जाणी? ढाणी माथे तरे मरे रिया। जण हिसाबे आ समस्या, बीजी कोई मोरे नी। महीना रे माय एक बार सरकार रे माय गुरुवार ने रोम वापरे और आप कितनी टाइम थी अठे ऊभा? मैं ऊभा लगभग 8-9 बजे थी। हाँ। आ जगह कन जगह, आ पंचायत री मीटिंग कन जगह वेणी चाहिए, देख लो। आ पंचायत री मीटिंग देख लो, आ पंचायत री मीटिंग वे री है, देख लो। अधिकारी बैठा है, जनप्रतिनिधि वगैरह सब बैठा है और आम जनता बारने वाट जोवे री, हमें आवे, हमें आवे। मूं समस्या लेने आयो तो वार्ड पंच 5 ने वार्ड संख्या 5 और वार्ड संख्या 6 में अभी तक पानी का घूंट किसी ने नहीं पिया है। तो म्हारो कोई कहणो है कि भाई जो बजट आवे रियो पंचायत रो वो कठे जाए। मैं मोख से गोपाल सिंह बोलता हूँ। हाँ। हमारी समस्या ये है कि अगली बार कलेक्टर साहब ने जन सुनवाई की थी, तो हमारे पंचायत से एक ट्यूबवेल यहाँ पे खोद कर पानी लाया हुआ है, तो वो रेवत में घर घर कलेक्शन करके पानी शुरू कर दिया है। और मोख में एक जियालर है, 2000 भेड़ बकरियां है, लगभग 800 हमारे भैंस गाया वगैरह है और 400 गांव घरों की बस्ती है। अब तक एक जियालर में भी सीमित पानी नहीं है, तो उसके ऊपर प्रशासन कार्रवाई कीजिए। सरकार कह री है कि भाई साहब, गुरुवार ने आप घरे ला लो, कठे जाणो नी। महीना रे माय एक बार सरकार रे माय रोम वापरे ने गुरुवार ने जन सुनवाई राखे। अन जन सुनवाई रे माय आम जनता री समस्या वे, वणने वास्ते स्पेशल बेरावे। कठे जालोर कलेक्टर पाड़े नी आवणो, थारे गोम री समस्या गोम में ही दियो। अठे गोम रे माय काढ़ी, अठे तो हवेली रे माय लॉक लागोड़ो है। अठे तो होम लीजे सामे पड़ी कुर्सी, वो भी खाली पड़ी। आपका समस्या लेने अठे? वो तो भाई चाहिए तो आपरे? आपरे तो मोदी वाली। मोदी वाली कई समस्या है? मोदी वाली कई समस्या? पैसा अटकियोड़ा 8 महीना थी। 8 महीना? अटकियोड़ा है। समस्या थी थोड़े। समस्या कोई पाणी नी, बीजो नी, कोई गोम में गऊ आवता नी, कने आवे नी आवे, नी आवे, नी आवता। हाँ, जब जब वो मीटिंग करनी वे, कोई पाणी आवा, वो बीजो नी आवे, गोम में पाणी का कोनी आवे। हाँ। तो हमें आप आए तो का निवेड़ो? पाणी यार कोई निवेड़ो वे बीजो है कि आवे अफसर, आवे अफसर, आवे, कठे है अफसर? ये तो कोई अफसर। कितने बजे तक आए थे? मैं तो आई 2 घंटा वेला हुई है। 2 घंटा में कण में रोम वापरी कोनी? कण में रोम वापरतो कोनी। कोई अधिकारी आई कोनी? कोई मैं तो नहीं देखी। हर महीना रे माय अपन एक दिन दिए गुरुवार, वण पहलो गुरुवार वे, वण पहला गुरुवार ने अठे जन सुनवाई करे। जन सुनवाई रो मतलब हो के हारे छाती माथे उभा रे नेता, वटे के थोरे समस्या का बोलो। हारे उभा रे, जगह में आवे, अठे कोई आवे, कोई आवते कोनी, नेता कठे फरे। ना, वना भणियोड़ा वे बापड़ा का करे। राजस्थान रा जालोर जिला रे माय रेवत गांव में दोपहर रा 1 बजे होय और 1 बजे मूं अण गांव रे माय पहुंच्यो हूं। खैर, अणती पहला भी मूं आवीन गयो हूं। हर महीना रो पहलो गुरुवार ने जन सुनवाई हुए। सरकारी आदेश है, कलेक्टर रो आदेश है और बड़ा बड़ा अधिकारी रो आदेश है कि भाई आदेश री पालना करो और 1 बजे अणारी जन सुनवाई हालनी चाहिए। जितना भी अधिकारी है संबंधित, बीडीओ साहब है, एसडीएम साहब है, तहसीलदार है, ग्राम सेवक है, सरपंच है, जेएन है, लाइट वाला, अल्ला पल्ला, टोटल लोग भेरा वेने पंचायत स्टेज माथे पहुंचनो चाहिए। हकीकत चीज है कि 1 बजे है और 1 बजे तक अठे कोई कोनी पहुंची है। जरी आम जनता खड़ी है, तो पूरा लोग हारे अठे उभा है और ये अणो इंतजार करे कि कोई न कोई साहब आई, कोई न कोई साहब आई। मूं लोगों थी एक बार बातचीत भी करूं। भाई साहब, आप का समस्या लेने आए थे? मारे पाणी वड़े खेत रे पाणी तरे मरा, 15-16 घर मकान है। हाँ, हाँ। पाणी नी, हाँ। पंचायत लोन लावे रोकाई, हाँ। किन्ने ले जाणी? ढाणी माथे तरे मरे रिया। जण हिसाबे आ समस्या, बीजी कोई मोरे नी। महीना रे माय एक बार सरकार रे माय गुरुवार ने रोम वापरे और आप कितनी टाइम थी अठे उभा? मैं उभा लगभग 8-9 बजे थी। हाँ। ठा पड़ी ने? जी। अठे कण ने देखिया। कोई अधिकारी वगैरह, कोई उपरला मोटा नैनका? कोई नी, अधिकारी दो तीन आया था। जी। बीजा कोई नी आया। मतलब ये थारो काम हुई नी कुल मिला? नहीं, वो कोई कुछ नहीं हुआ। आ सीधी खबर। आ कण जगह देखो, ग्राम पंचायत रेवत। आ देखजो, यार देखजो। ने मने सोची के भाई साहब घरे बुलाई हुई। कई लोग डर होशियार घणा बैठा मास्टर ने माथे। आपका लागे अण जगह आया कब? अरे वो 12 वेर रो वटे का पूछा, फिशिंग वा तोड़ी ओड़ी पड़ी है, जब तक वो बरसात आ जाए, वो जे वो पाछो काम चालू नी हुआ तो का कारण है इसमें? आज 3 महीना हुआ मैं वनो इंतजार कर रिया। उनमें वजह आज अठे आए तो अठे का दखतू? अठे तो दखतो है, सा, आई से, बीजू का अण वास्ते मैं आया था समस्या लेने केवा वास्ते। जी, जी। पंचायत आवे तो कोई साहब आवे तो बोलो सा, कोई भी अफसर आवे तो एलकार, कोई आया ही नहीं। चलो, एक बार साहब की जो बात की थी, एक बार मामले सरपंच रो बंगला पावा था, बड़ी हवेली बनी रही है पंचायत में। वा हवेली की कने, वा हवेली बतावणी आपने जरूरी है, क्योंकि कई लोगों के मन में आवे कि पछे सरपंच साहब तो माय बैठा भाई, तो एक बार आ हवेली देखो, सरपंच कक्ष है, आ सरपंच कक्ष है, देख लो, आप आराम से देख जो सा, मतलब कितनी शानदार जगह है, आ हवेली बनी हुई। और अन्य अलावा सीधी देखे तो आ ग्राम सेवक है, तो वहां भी देखो, वहां सामने वाली खिड़की देख लो, आ चीज। और बीजी चीज, सुबह थी बढ़िया चीज, आ जगह कन जगह, आ पंचायत री मीटिंग कन जगह वेणी चाहिए, वा देख लो, आ पंचायत री मीटिंग देख लो। आ पंचायत री मीटिंग वे री है, देख लो, अधिकारी बैठा है, जनप्रतिनिधि वगैरह सब बैठा है और आम जनता बारने वाट जोवे री, हमें आवे, हमें आवे, हमें आवे। आ देखो, आम जनता बे ने हैरान वे ने काई वे ने वो बारने गी। बीजी सबती बड़ी दुखद खबर आ भी है, पंचायत रो जो बैनर लागो रह्यो, वण बैनर रे मांय कई लोगों ने निलंबित कीधो है, कई लोग अता वर्तमान में है भी नहीं, वणो तबादलो भी हुयो, वणो रो भी नोम लागो रह्यो। जैसे सावलाराम जी देखे कि बीडीओ साहब था, जो विकास अधिकारी, वणो रो मोबाइल नंबर भी लागो रह्यो और नोम भी लागो रह्यो है। अने अलावा उपखंड अधिकारी है तो वण टाइप देखे को जो मतलब रियल में जो अठे नी भी है, वण लोगों रो भी नोम लागू है। जब प्रशासन ने खुद ही अतनी मोटी अनदेखी है, तो आम जनता रे माथे आपे का सवाल करेगो और नेताओं रे माथे का सवाल करेगो? जब अणा ने ठा नी है कि भाई कई आदमी बदलियो और कई आदमी लागो रह्यो, खबर आम जनता ने। वैसे आ का समस्या लेने आप? मूं समस्या लेने आयो तो वार्ड पंच 5 ने वार्ड संख्या 5 और वार्ड संख्या 6 में अभी तक पानी का घूंट किसी ने नहीं पिया है। तो मारो कोई कहणो है कि भाई जो बजट आवे रियो पंचायत रो वो कठे जाई रियो है, अने बीच में मोनो के थे वाल लगाओ। अगर मोरे जो 5-6 नंबर वार्ड है, वा उत्तरी भाग में और दक्षिण भाग थी पाणी री सप्लाई वे री है, तो वस में पाणी विखरे रियो है, तो मोरे वठे पाणी आवा रो सवाल ही नी। मेन लाइन में कनेक्शन कीधोड़ा गांव वालों रे। सरकार कहे के गुरुवार ने आवे ने आपणी समस्या अठे दर्ज करावो। आपने हाँ, मैं एक कंप्लेंट दी थी ऐसा। कणे दी थी? कौन आई तो? मैडम ने दी थी है, सहायक ग्राम सेवक है कि सहायक मैडम, हाँ। वणा दी थी। और भी लोग जुड़े था। वैसे आप का समस्या लेने आया था? आप का समस्या लेने आया था? वो लेने मारे फार्म भरनो तो, हाँ। जो पटवारी साहब, हाँ। जो पटवारी साहब तो आपने बहुत ठेका दीधा, आयो कोनी पटवारी। हाँ। वो पटवारी खोटी, पटवारी मारो काम करतो कोनी। तो पटवारी आया था कि नहीं आया था? आवे। अब तो इनने ठेका दीधा, पे हम की दौड़ता दौड़ता की काम करो। आवे, आज मूं कागज लेवा गयो, तो जातो रही। आप का समस्या लेने आया था, आप का समस्या? मैं मोख से गोपाल सिंह बोलता हूँ। हाँ। हमारी समस्या ये है कि अगली बार कलेक्टर साहब ने जन सुनवाई की थी, तो हमारे पंचायत से एक ट्यूबवेल यहाँ पे खोद कर पानी लाया हुआ है, तो वो रेवत में घर घर कलेक्शन करके पानी शुरू कर दिया है। और मोख में एक जियालर है, 2000 भेड़ बकरियां है, लगभग 800 हमारे भैंस गाया वगैरह है और 400 घरों की बस्ती है। अब तक एक जियालर में भी सीमित पानी नहीं है, तो उसके ऊपर प्रशासन कार्रवाई कीजिए। सरकार कह री है कि भाई साहब, गुरुवार ने आप घरे ला लो, कठे जाणो नी। महीना रे माय एक बार सरकार रे माय रोम वापरे ने गुरुवार ने जन सुनवाई राखे। अन जन सुनवाई रे माय आम जनता री समस्या वे, वणने वास्ते स्पेशल बेरावे। के थे जालोर कलेक्टर पाड़े नी आवणो, थारे गोम री समस्या गोम में ही दियो। अठे गोम रे माय काढ़ी, अठे तो हवेली रे माय लॉक लागोड़ो है। अठे तो होम लीजे सामे पड़ी कुर्सी वे भी खाली पड़ी। आप का समस्या लेने आया था? वो तो भाई चाहिए तो के आपने? आपने तो मोदी वाली। मोदी वाली कई समस्या है? अटकी मोदी वाली कई समस्या? पैसा अटकियोड़ा 8 महीना थी। 8 महीना? अटकियोड़ा है। अटकियोड़ा है। अच्छा। पर योजना रो का नाम है? योजना तो कोई खबर नहीं है मने। ना तो आप तो डायरेक्ट कह रहे मोदी वाली योजना बनी, नाम तो नहीं। 2000 भरे ना खाता में, वे बंद है यार, 8 महीने। हाँ। चेक करो, अन योजना सब है। कण कण की बंद है। मतलब कुल मिलावन थोड़ो है तो काम कोनी हुयो। थोड़ो काम कोनी हुयो। काम दीदी है रिपोर्ट जो के आवी। आप? मीटिंग आ के समझे कोई पाणी री, कोई मैं के होबड़े आया ने कोई कोनी रे बस। अच्छा, मतलब अठे पोपा बाई वालू राज है? पोपा बाई राज है। कोई सुनवाई कोनी? कोई सुनवाई नहीं है, बस कोई नहीं है। वो आज ही है कि पहला भी हुए? हाँ, तो पहला तो यही चाले। यही चाले। एक आदमी झूठ बोले, बे आदमी झूठ बोले। चलो, एक महिला थी आपणे बातचीत करो। महिला भी जुड़ी है मारे, महिला शक्ति थी भी बातचीत करो। महिला भी धापी रही है, पूरी तरह से धापी रही है, क्योंकि सरकार में, अच्छा, वार्ड पंच सारे हाऊ है, ओहो, ले पधारो, पधारो, नेताजी रे हाऊ है, नेताजी। आज जो आप जो आया होते, हकीकत बताजो कि ये जो लोग हारे ऊभा है, आप भी आए थे समस्या ले, का समस्या थी थोड़े? समस्या कोई पाणी नी, बीजू नी, कोई गोम में गऊ आवता नी, कने आवे जने आवे, नी आवे ना नी आवता। हाँ, जब जब मीटिंग करनी वे, कोई पाणी आवा रो, बीजू नी आवे, गोम में पाणी का कोनी आवे। हाँ। तो हमें आप आए थे, तो का निवेड़ो? पाणी यार कोई निवेड़ो वे नी, बीजो है कि आवे अफसर, आवे अफसर, आवे, कटे है अफसर? ये तो कोई अफसर। कितने बजे तक आए थे? मैं तो आया 2 घंटा वेला हुई है। 2 घंटा में कण में रोम वापरी कोनी? कण में रोम वापरतो कोनी। कोई अधिकारी आई कोनी? कोई मैं तो नहीं देखी। हर महीना रे माय अपन एक दिन दिए गुरुवार, वण पहलो गुरुवार वे, वण पहला गुरुवार ने अठे जन सुनवाई करे। जन सुनवाई रो मतलब हो के हारे छाती माथे ऊभा रे नेता, वटे के थोड़े समस्या का बोलो। हारे ऊभा रे, हम जाके में आवे, अठे कोई आवे, कोई आवते कोनी, नेता कटे भरे ना, वना भणियोड़ा वे बापड़ा का करे? तो मो हरका खोरो बंगला है तो बैठी से घरे का करे? जरे। आपरे अठे समस्या निवेड़ो नी हुई, धके कटे जाइयो? कठे जा, कठे जावा ने मार्ग को नहीं है, अने आवो ना आ जाए ना, आपणे पाछा घरे जा। सीधी सी बात आ है। हाँ, और भी हमारे पास कुछ महिला और भी जुड़ी है। एक बार मैं और भी अठे कॉमन चीज बताऊँ, महिला शक्ति और भी है। ये जो देखो, पेली साइड भी बैठे, ये भी बैठे। देखो, मतलब आ चीज बताओ आपने, अण हारू बताओ। अजय, का समस्या लेने आए थे? मैं तो आई हूँ तो गौ हारू। हाँ, तो गौ रो का कियो? कोई कोन की का के, कोई है ही कोन का के। कोई मैं है ही कोन। कोण है रे? मैं तो कोई देखी कोन, एक आधो घंटो, घंटो पड़ियो। अन मन तो 2-3 घंटा हुई है वेला। 2-3 घंटा में आई कोई कोन? हाँ, कोण है रे? कोई देखियो थे? अरे रे, ना आप रे? पूछो। मैं आई थी, मारा मकान को फार्म भरिया था। हाँ। जो कोई पास एक ही नहीं हुआ। ना आई ना 1-2 घंटा हुआ। तो कोई आया नहीं। 4 घंटा। तो फिर ठेठ 10 बजे मत आई थी। तो हमें अण टाइम ते यूं करी जाओ, पे धके कटे, कन्ने पारे जाणो? कटे जावां, कोई रास्तो नी लागे तो। रस्तो तो वेणो। आपने का लागे? रस्तो तो वेणो धके यूं को। कटे जा? मतलब एक सीधो सो सवाल है वो है कि जन सुनवाई रो मतलब का है, जनता री सुनवाई करनी। हाँ, जब जनता रे होबड़वा वाळो है तो कोई नहीं, जन सुनवाई कोनी करी? कोई होबड़वा वाळो तो चाहिए नी। तो के भाई बटे वो वणीन को वणीन धके बात करो, कणी बात करे। सरपंच आइए? कटे सरपंच? मैं तो ग्राम सेवक? मैं तो आगे कणी कोन देखे, कटे है? बाजी, सरपंच खबर आ आई कि अटे बैर है, तो बैर रो तो बैर टेन ने जाले ध्यान राखे। बैर तो नहीं बैर, वार्ड पंच में नहीं बैर। मोरे को शहर होने को ना, इसे कीड़ी मारन खोटी गया। कदे आइए को नहीं, अब शहर पर हुआ। आपरे गोमड़े में बैर सरपंच वेजे, आपरे राजू वेगे, चलो के मारे हाथ वही। मारे हाथ वही। दिल्ली आपे कटे हाथ करो। धन्नो नहीं सर, नहीं वार्ड पंच हुआ, नहीं तो कोई बहुत। अच्छा, आप ही पाछा वार्ड पंच हो? वार्ड पंच मारे बुआड़ी। अच्छा, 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 अच्छा। बिल्कुल, हाँ, यू है, ओहो, मतलब बिल्कुल, और भी लोग हैं, का कहना साहब, ओ एक वेरा यहाँ से 2-4 किलोमीटर दूर पड़ता है। जी, जी। वहाँ एक ग्रेवल रोड है, हाँ। अपना एरिया बना हुआ है। हाँ। उसमें कोई जिगरा वगैरह डालने की सुविधा है तो किसको के बढ़ाना है? मतलब कुल मिलावे आपरी जन सुनवाई आप फैल है, कोई काम री नहीं। बेरा है, उसके कोई जागे कोई मार्ग बना हुआ है, उसमें कोई जिगरा वगैरह थोड़ा बहुत ग्रेवल तो होना चाहिए। मतलब एक सीधो सो सवाल है, सरकार जो लागू कीधी कि भाई जन सुनवाई वेणी चाहिए आम जनता वास्ते, अण गोमड़े में जन सुनवाई कोई नहीं हुई है और अण गोमड़े में रियल चीज आ देखी, सरपंच और ग्राम सेवक आया नहीं। बीजी चीज आ देखी, अण गोमड़े में आम जनता ते रूबरू हुई है, तो अपन ओ ठा पड़ियो कि अण गोमड़े में रियल जो समस्या है, वा बड़ी समस्या है। भाई साहब, आपका कौन थे आए थे पंचायत में? हम ये कि पंचायत में आया था, नोम सैन करावण तो नोम थोड़ो आयो, एक है रणछोड़ा राम, हाँ। एक है रणछोड़ा लाल। बिल्कुल। तो सैन करावण तो। जी, जी। वण हिसाब से है ही नहीं तो वो कन्ने करावां तो। कितने दिन आवे जावा करे दियो? हाँ? कितनी बेर आई जाओ? 2 महीना तो हुआ ये तो हजमो तो। अरे रे, का बात करो। 2 महीना थी। आवा के आज आइयो तो वो तो के गो। पाछा घरे जा। बीडीओ साहब को मुझे नहीं आयो एक बार। जी, जी। एक बार बीज बार फेर गियो। जी, जी। अजे कोई मारो काम नहीं बणियो। सोरा रे आधार कार्ड रे हारू फरियो, अजे 2 महीना फरो, आधार कार्ड नहीं बणियो, 3 महीना हुआ है। तो ये का है ना, डक का है, खोलन की नहीं कहता? अणा डक पेट दुखे माय। कोई न कोई तो सॉल्यूशन नहीं, कोई निवेदन। सॉल्यूशन तो वही तो होना, वे जाने नहीं, मैं तो वापस जानता हाँ नहीं। नहीं तो बड़ा को देवर पंचायत का नारू हुए, पंचायत का नारू को। हाँ, तो देखो हारू, देखो हारू। वो जो गुस्सो है नी, वो रियल गुस्सो है। ये लोग सब काम काज छोड़े ने अटे आवे, घर लो काम छोड़े, खेतों रो काम छोड़े ने ये लोग अटे आवे कि चलो आज तो निवड़े भाई, महीना रे माय एक बार तो भाई। और जब अटे आया रे बाद में कोई नहीं लादे, तो बड़ो गुस्सो है, बड़ो दुख है।